थाने बुधवार की कथा सुणाऊं, ध्यान हूं सुण लियो। तो बुधवार की कथा सुणो, जदे गणेश जी की पूजा हुवे, तो थाली के मां दही मेल लियो, दूध मेल लियो, दूध घाल के पानी को लोटो मेल लियो, कोई 10 रुपया दिसना का मेल लियो, लाल फूल मेल लियो, पीला फूल मेल लियो, दूब मेल लियो, कपूर मेल लियो, दो लाडू मेल लियो। तो सारो कीं मेल के अर गणेश जी की फोटो मेल लियो। गणेश जी की फोटो आगे चौकी लगाओ, चौकी मेल के बींगे ऊपर लाल बस्तर बिछाओ। लाल बस्तर बिछा के अर गणेश जी के आगे फूल, लाल कपड़ो बिछा के बीं चौकी पर अर फेर बे लाल फूल मेलो, पीला फूल मेलो, गणेश जी के दही चढ़ाओ, दूध चढ़ाओ, अर अच्छी तरियां बींगे चावल चढ़ाओ, रोली मोली चढ़ाओ, मूंग जरूर चढ़ाओ। हरिया मूंग होना चाहिए। जक दिन बरत राखोगी, जक दिन हरियो बस्तर होनो चाहिए। तो हरियो बस्तर पेर के अर कीं सागे ही मोह मोटाई ना करो, सुणो प्रेम हूं बरत करो। अर ओ उद्यापन थाने मैं बताण लाग रही हूँ, बीं गणेश जी को ओ उद्यापन हुवे। तो इतो सारो कीं चढ़ा के अर बे जका 10 रुपया दिसना का हुवे, बे तो थे गणेश जी के ही चढ़ा दियो फोटो आगे। तो मिंदरां का मां आजकल गणेश जी की फोटो लागे, जणा बांगा मां आपको प्रसाद क्यांगो ही बांटो भले। तो सारी सेवा करके बींगी इतो चढ़ा के गणेश जी के नमस्कार करके अर मंगत मांगो, किंगे पुत्र ना है तो पुत्र मांगो, धन धन की कमी है तो बा मांगो। भई हे बुधवार, बुध देवता, गणेश देवता, भई आ मेरी मनोकामना पूरी करे तो मैं तेरा सात बरत जरूर करूंगी, ज्यादा होसी तो ज्यादा, नहीं सात तो मैं जरूर ही करूंगी। तो बीच में मेरे कोई चीज को विघ्न नहीं पड़ना चाहिए, कोई व्याधि नहीं होनी चाहिए। सात बरत मेरा सुख शांति हूं हो जाना चाहिए तेरा। तो इतनी पूजा करके, आरती करके गणेश जी महाराज की, जल बचे बीं में और घाल लियो, लोटे में थोड़ो जल राख लियो और घाल के, अर वो जल है जको सूरज देवता ने चढ़ा दियो। सूरज देवता ने चढ़ा के अर्घ लगा के, अर थोड़ो बहुत आपको छांटो ले लियो भले ने। चाह पानी पियो, फल खाओ, अन्न नमक की चीज ना खाओ जक दिन बरत हुवे। तो आथण के पोर की थे बरत उतारो भई अब म्हे बरत खोलस्यां, तो गणेश जी की पूजा करके अब करी है ज्यूं ही नहा धो के सुणी, हरिया मूंग ले लियो, हरी दूब होसी, सारो कीं लेके, अब दिन के पूजा करो ज्यूं ही गणेश जी की पूजा करके दो लाडू गणेश जी के चढ़ा के, थे भले ही चूर के रोटी बींगा ही लाडू बना के जीम लियो, गणेश जी के तो लाडुआं को ही भोग लागेगो। तो वो भोग लगा के अर फेर थे भोजन करियो। तो अब मैं थाने बुधवार की कथा सुणाऊं, उद्यापन थाने बता दियो। तो एक जाट हो, एक जाट हो, वो सासरे चाल्यो ने बींगा माँ बाप इयां कहे के बेटा आज बुधवार है, आज तू ना जा, अर जे तू जावे तो तू रह जाई, बुध की बेटी भीर कोन करे, अर तू तड़के आ जाई। के कोनी, मैं तो आज ही जाऊंगा अर आज ही आऊंगा, मैं कोन जाणूं के बुध हुवे अर के सुध हुवे, के करेगो मेरे बुध के। तो आड़ू जाट हो, धक्को करके चढ़ गयो, उठ गयो, आगे गयो, जणा के तैयार कर दियो, मैं तो अब भी लेके जाऊंगा। के बेटा आज तो बुधवार है, आज रह जाओ, अर तड़के छोरी ने भीर कर देस्यां। के कोनी, मैं मेरे माँ बापां को कह्यो कोनी मान्यो, थारो मानूं के? के मैं तो आज ही जाऊंगा, अभी भीर कर दियो, के लेके जाऊंगा। के ले भाई जिद करे तो आपणो के लिया, घाल दियो, आपां तो आज घाली तो ही घालणी, तड़के घाली तो ही घालणी, भीर कर दियो छोरी ने। तो माँ है जकी दो पिंडियां चूर के चूरमे के, आगे लुगाइयां चूरमो घालती बेटियां के सागे, बांध दिया, के ल्यो बेटा, कठे ही कोई पानी आवे तो बठे कोई कलेव पानी कर लियो, के उठ जाओ। तो बीं छोरी ने भीर कर दी। चाल्या चाल्या आगे आया कोई जोड़ी, बीं जोड़ी के ऊपर आपके बैठ गए, पानी पी लियो, जीम लींध्या, चूरमो जीम गए। अर भई अब आपां चालां जको चढ़ां तो गाम चालां के। चढ़ण लाग्या नी जद आपके बुधवार तो बिछोई तो वो जाट हो, अर बिछोई बुध आ गयो जाट बण गए। तो एन बिछो बिछो दोन्यां को एक रूप, एक शिकल, एक नकल। अब किसे ने आदमी बणावे अर किसे ने ना बणावे। जो कह के भाई, वो तो कह लुगाई मेरी, वो कह लुगाई मेरी। तो बा कहे भी मने थारी किंगी पिछाण होवे तो मैं पल्लो पकड़ूं, मने तो पिछाण ही कोनी, दोनों ही एक सो, मैं किसे को पल्लो पकड़ूं, के मैं तो एक को ही कोनी पकड़ूं। तो दोनों तीनों जणा चाल पड़्या, झूठो ऊंट आछो पितळियो पलाण, अर आपका पगां जावे चाल्या, मोरी पकड़ेड़ी, बे दोनों झगड़ता जावे, बा लारा चाली जावे। आगे एक नगरी में राजा, राजा की कचेड़ी में उठ गया। के रे भाई, इयां कुकर आओ थे तीन के, अर लड़ता झगड़ता आओ और लारे लुगाई पगां आवे, अर थे झूठो ऊंट है थारे कन्ने सोणो, चढ़ो क्यों कोनी? के राजा साहब के चढ़ां, ओ तो कह लुगाई मेरी, मैं कहूं लुगाई मेरी। अर अब इयां ठा कोनी किसे की लुगाई है अर किसे की ना है के। तो कह भाई आपकी लुगाई पिछाण सके भी जको आदमी है भी ओ है मेरो आदमी, बिंगो पल्लो पकड़ो। के इती मने पिछाण हुवे तो मैं बठे ही पल्लो पकड़ लियो और मने के ठा किस्यो है मेरो आदमी, दोनों ही एक सा दिसे मने तो कहे। तो राजा हूँ न्याव कोनी होयो, चाल पड़्या। चाल पड़्या जद आगे आपके कह अगली नगरी में चालां, बियां ही पगां चाल्या जाए। तो आगे चार ग्वालिया बैठ्या, आपकी गायां चरावे बैठ्या, चाह पाणी करे, आराम करां, पाणी की लोटड़ी बांगे कन्ने। अरे के इयां कुकर आओ भाई थे जवानो, तीनों ही पगां आओ चाल्या, लुगाई ने तो चढ़ा ल्यो, इतो झूठो ऊंट है थारे कन्ने तो तीन सवारी क्यों ले को जाए नी के। के भाई के लेके जाए के लारली तो नगरी में राजा कन गया, न्याव होयो कोनी। अब अगली नगरी में जावां जको म्हारो न्याव कर दे। के के न्याव है थारो? के न्याव म्हारो ओ है, के ओ तो कह लुगाई मेरी, मैं कहूं लुगाई मेरी। लुगाई ने कहां बा कह मने पिछाण कोनी, मैं पल्लो पकड़ूं किंगो। तो बा दोन्यां का ही हाथ कोनी लगावे। ओ न्याव कराया चावां म्हे तो के। ओ न्याव मैं कर द्यूं तो? के भाई तू कर दे तो सारां नूं ठीक है के, तू कर दे के। तो के बण पाणी तो रिता दियो लोटड़ी के माऊं, रिता के पाणी, अर बिने कह्यो के फोग हा कन्ने, जो फोगां के नीचे बैठ गया भाई, फोगां के नीचे बैठ गया अर के चाल तेरो अठे न्याव करस्यूं। बठे न्याव कर्यो के भाई जको ई जाटणी को आदमी है नी, वो ही लोटड़ी में बड़ जाओ के बिंगी लुगाई बणेगी आके। तो वो तो बण गयो भंवरो, अर बुधवार तो लोटड़ी में बड़ गयो, अर जाट के बड़ो इडो आदमी हो, के बणी जाओ और के वो बड़ो। जब वो रह गयो न काले बिंगे लगा दियो डाटो। कहो बुध हो, अर बुध कर गयो तेरे सागे जुद्ध। अर इने तो मैं लोटड़ी में घाल दियो, लोटड़ी तो ले जा तेरे सागे। अर डाटो काढ़ी ना, पूठो घिर गे देखी ना। अर तू इयां कह के चढ़ जा के बुध है बठे फोगसी कोनी, फोगसी है बठे बुध कोनी, बुध है बठे फोगसी कोनी, फोगसी है बठे बुध कोनी, बुध है बठे फोगसी कोनी, फोगसी है बठे बुध कोनी, बुध है बठे फोगसी कोनी, फोगसी है बठे बुध कोनी। पांच बरियां इयां कह गे अर तू चढ़ जा के। वो भैया पांच बरियां कह गे अर जाट अर जाटणी चढ़ गया, चढ़ गे घरे उठ गया। के बेटा सुख शांति आ गयो के जुद्ध तो कोनी कर्यो के तेरे सागे बुध? के जुद्ध तो कोनी कर्यो, ये बुध ने सागे ही ल्यायो हूँ के। तो बण डाटो खोल्यो घरे जागे, के अब तो घरे आ गयो, अर अब के करे वो मेरे बुध के। तो डाटो खोल गे रे, बुधवार तो निकल गयो बारे, बिसोई बन गयो, बिसोई बन गे रे, खड़ रह गयो। खड़ रह गयो, जद कह भाई तू है कुण है? के मैं हूँ बुध। तो तू के करे? के बुध को चाले नी, मेरो नाम ना ले। तो कह मैं करूँ जुद्ध। के इयां ही करेगो के तू? के इयां ही करतो आयो और इयां ही करूँगा मैं तो। के तू कुकर ही हटे ही, कुकर ही तो तेरो लारो छूटे ही, बता दे। के मेरे बुधवार का व्रत करे, घणा नहीं तो सात जरूर करे। अर के बात की पहला थाने पूजा बताई, बित्ती मेरी पूजा करे। अर बुध जाणे अर फोगसी जाट जाणे, बुध जाणे अर फोगसी जाट जाणे, बुध जाणे फोगसी जाट जाणे, बुध जाणे फोगसी जाट जाणे, बुध जाणे फोगसी जाट जाणे, इयां कह दे के फेर तेरे कदी जुद्ध कोनी करूं, तेरे सागे तेरे कदी कोनी लागूं कन। तो बण बित्ता ही टप्पा ले लिया, पांच बरियां कह दियो, पांच बरियां कह दियो, न वो बुधवार तो आपको जा पड़्यो, आपके ठांठ्यो ठिकाणे उठ गयो, अर जाट अर जाटणी आपके घरे बस्या। तो भाई बुधवार को चाले, तो का तो इंगो ओ धापन कह गे चालो, कर गे चालो, फोगसी गो, अर बुध गो, अर नहीं तो भाई बुध करे जुद्ध। तो बुधवार गा आगे नमस्कार है, मैं थाने बुध की कथा सुना दी बेटा, अर बुध को थाने उद्यापन ही बता दियो। ए लालड़ो बटन दबाओ, अर मेरो बुधवार की कथा सुन लियो, उद्यापन देखो, सारो थारे कने आ जीसी। तो मेरी कहानी थाने अच्छी लागे तो बेटा बुधवार का व्रत करो, आपकी मनोकामना पूरी हुवे, जकी मांगत मांगोगा थे, कि आ इच्छा है मेरी, आ चीज दे दे मने, तो भाई इत्ता सात व्रत करोगा, इत्ते न थारी इच्छा पूरी जरूर करेगो बुधवार है। तो मंगत मांगोगा जकी मन में ही मांगो बेटा, हेलो मार के मांगो ना, वा थारी इच्छा पूरी करसी परमात्मा, अर बुधवार थार पर दयाल होसी। तो बुधवार की आ कथा है।